राम राम भाई सब ने। मिठू मान चैनल में आप सबका स्वागत है। सब ठीक होंगे, हम भी भाई सब ठीक हैं। और भाई भगवान ते दुआ करे सब बढ़िया रहो, हंसी खुशी रहो अपने परिवार में। तो भाई करे वीडियो की शुरुआत। भाई आजकल एक यो रिलेशनशिप का और यो लव मैरिज का बड़ा खड़दू चाल रहा है भाई। इन ते छुटकारा क्यूकर मिले भाई? ना तो भाई बालक मानते, बेटे मानते ना, और भाई बेटी मानती ना। इन ते क्यूकर कोई छुटकारा दिवाओ भाई? और फिर ये कर भी ले सैं, तो भाई इनके फिर जल्दी बसा बसा घर भी उजड़ जा सै। गरीब की बेटी ले आवे, जिब भी भाई वो ना समझदार होने के कारण और भाई वो भी उजाड़ के धर दे सब क्यांहे। साहूकार की बेटी ले आओ भाई, एक भरे घर में ले आओ, हर चीज की मौज। वे फिर इसे इसे दिन दिखा दे हैं भाई। रोज सुनन ने देख मिलन लाग रही इसी इसी बात। दे वो सिल्लू बेटे का घर उजड़ गया भाई। तो भाई लड़ाई किसकी नहीं होती? और के बेरा भाई हुई है कि नहीं हुई है, वहाँ एक वो पड़ोसन कहती बताई। तो भाई मैं वो पड़ोसन ते एक बात पूछना चाहूँगी कि जब उनकी सासू बहू की लड़ाई हो रही थी, जब तू उड़े खड़ी देखे थी भाई, और तू किसे की सासू कोन्या, तेरे सासू कोन्या, घर में किसका झगड़ा नहीं होता? माँ बेटे का भी हो सै, सासू बहुआं का भी हो, माँ बेटी का भी हो, भाण भाई का भी झगड़ा हो है, किसका झगड़ा नहीं होता भाई? वो एक 10 महीने का बालक रह गया बेचारा, उसका के कसूर था? और जिसमें एक भाई छोरे ने 14-15 साल तक मेहनत करी थी, मिल गया भाई सब कुछ माटी में एक मिनट में ही। तो चलो भाई, इस टॉपिक पर तो मैं वीडियो नहीं बनाऊंगी, लेकिन बड़े बड़े दुखद हादसे सुने हैं रोज। अक आज वहाँ न्यू हो गया, आज वहाँ न्यू हो गया। भाई एक के दो बेटे किसान के, जमींदार के, बड्डे छोरे ने तो भाई कर ली लव मैरिज। और भाई छोटा छोरा घरक्यां की राजी तै अर छोटे छोरे का ब्याह कर दिया। ये भाई वा छोटी थी गरीब घर की, लेकिन वा भाई ल्याई सब कुछ थी। और लव मैरिज तो भाई एक सूट में ही आई थी वो। वा भाई पीहर जाके देख्या नहीं, उनने तो जिब्बे मना कर दी थी कि अक म्हारा इब इसते कोई मतलब नहीं रह्या। उसने भाई फिर अगले की भी खराब माटी करी और अपनी भी करवाई। वा न्यू हुई भाई। इब जो वा छोटी थी, वा तो भाई सारे काम ने करे, अर वा बड्डी कति काम ना करे। वो छोटी ने भी भाई घणे दिन देखी, अर भाई वा काम ना करे बड्डी। तो भाई न्यू होता होता यार भाई दोनों दुरानी जिठानियां की लड़ाई होगी। वो बोली कि अपनी सासू तै काम बांट दे। भाई वो सासू ने काम बांट दिया उनका। अक सुबह की रोटी या बनाओगी, शाम की तू बनाओगी, मतलब सारा काम उनने आधा आधा कर दिया। थोड़े से दिन तो भाई वो न्यू चाल्या, धक्का पेल हुई रही। फिर भाई उन बालकां का बाबू बोल्या, बोल्या, इनने कतिए न्यारे करूँगा दोनों ने। घर का खर्चा बाबू करे करता, काम दोनों छोरे करे करते। तो भाई वे उनके बाप ने अलग कर दिए, अलग अलग घर दे दिया और भाई अलग अलग जमीन कर दी। सबके में जो भी था उनके बाप धोरू मत आधा आधा करके और दोनों भाइयां के बंटवारे कर दिए अच्छी तरिया। भाई, 3.5 साल वे अलग-अलग रहे दोनों भाई। कोई उनके मन में भाइयां के में बैर आली, द्वेष आली कोई बात नहीं। दोनों भाई अपने बढ़िया रह भाई, अपना अलग-अलग काम कर रहे। माँ अर बाबू दोनों छोटे में। एक दिन भाई वा बड्डी बहू न्यू बोली अपने आदमी तै कि इसका तो खर्चा चला रहे है बूढ़े बुढ़िया, इसका तो सब कुछ बचत में आ रहा है। तो ये माँ बाप म्हारे भी सैं, हमने भी चाहिए। तो भाई वो छोरा एक दिन, कई बै कही हो बहू ने, तो वो छोरा एक दिन बैठ के अपने माँ बाप धोरे न्यू बोल्या कि माँ, वा कहा, अब इसका तो खर्चा तम चलाओ हो, अर मैं अपना सब किमे एकला करूँ हूँ, थोड़ी सी मदद मेरी भी कर दिए करो। तो भाई माँ बाप ने उनका रहम आ गया। अर माँ बाप ने, भाई हर माँ बाप ने अपनी औलाद का रहम आए करे, चाहे वो छोटा हो, चाहे वो बड्डा हो, चाहे वो कृषक हो या वो कुछ ना करता हो। हाथ में पांच आंगली हैं, या कटेगी इसमें दर्द, अर भाई या कटेगी इसमें दर्द, कोई सी कटेगी उसमें दर्द होगा पांचवा में। माँ बाप एक इसी चीज है जो कदे अपनी औलाद ते दूर नहीं हटती, लेकिन भाई औलाद छोड़ के दूर हो लिए है। तो भाई वो छोरे का बाबू बोल्या, ठीक सै बेटे, हम दे दिए करेंगे तने भी, जो मेरी कमाई है, मेरी जो पिलसण पाणी आ, उसमें तो मैं तने आधी दे दिए करूँगा। भाई वो आधी देण लाग गया, कोई बात ना। माँ बाप ने ये बात वो छोटे तै कह दी, भाई वो आ थारी मन तो कर ली। हाँ भाई, मैं उस भाई ने बहुत बढ़िया जाणू हूँ, बहुत बढ़िया संस्कार हैं उस छोरे में। वो बोला, ठीक है पापा, दे दिए कर भाई ने, आधा दे दिए कर, कोई दिक्कत कोनी, हम सां तो भाई भाई, अलग हो गए तो के दिक्कत सै। तो भाई वो लाग गए देण। एक दिन भाई वा बुढ़िया बीमार होगी, बूढ़ा गया, छोटा छोरा किते काम पर जा रहा था, अर भाई बड्डा घरां था। बोला, भाई बीमार होगी तेरी माँ, चल तावली सी लेके चल लेंगे। भाई न्यू कहता है, बड़ा छोरा भाज लिया, पापा चाल, भाई दवाई दवा ले आई। बहू ने आण के सांझ ने उस छोरे की गेल्या इतना कलेश ठाया, अक क्यों लेके गया। वो छोरे ने भाई किते न्यू कह दी, अक मेरे माँ बाप सैं, मैं तो लेके जाऊंगा। भाई बहू ने इसा जुलम करया, न्यू बोली, ठीक है, तो तू अपने माँ बाप के धोरे ही रह। और भाई वो तो तड़के छोरा चल्या गया काम पे, और भाई वा तड़के लिकड़ गई वा घर ते। थोड़ा सा उनका दोनों भाइयां का घर दुरेटा दुरेटा था। वो दिन में अर उका पापा चल्या गया भाई उड़े परे ने परले घरां। बोल्या अक वो छोरे का नाम लेकर रुक्के मारे। अक अड़े तो कोई कोन्या, कोई भी कोन्या, अड़े तो कोई भी ना बोलता। भाई वो उल्ट पाया आया, बोल्या परे ने तो कोई भी कोन्या। उन्ने भाई किते आण के छोरे धोरे फोन कर दिया। अक रे वो घरां वे बालक भी ना पाए, मैं गया था। बोल्या मैं घरां छोड़ के आया हूँ, सुबह आया जब 2 घंटे तो इसमें ना आए ने। बोल्या भाई कुआड़ा की साकळ साकळ बंद सै, ताला कित्ते का भी बंद कोन्या, घरां कोई कोन्या, मैं तो कई देर रुक्के मार के अर देखभाल कर मैं तो हांड फिर के ना आ गया। भाई वा बहू लिकड़ गई घर ते। और भाई लिकड़ी भी क्यों, किसकी गेल्या गई? न्यू बोली, यो तो अपने माँ बाप का काम करे सै, अपने माँ बाप धोरे का हेरवा करे सै। तो भाई मन्ने एक बात थम न्यू बताओ, या औलाद माँ बाप का काम ना करेगी तो भाई किसका करेगी? इस चीज़ पे मेरे यूट्यूब फैमिली कोई भी वीडियो ने देखे तो वो कमेंट जरूर करियो। तो भाई बात है और किसे की गेल्या, और भाई रिलेशनशिप के बनवा के कागज, और भाई दूसरे शहर में जाकर रहने लाग गई। एक दिन वो बूढ़ा न्यू बोल्या, भाई या जमीन सै, इन्ने लो थारे दोनों भाइयां के तरवा दूंगा मैं। तो भाई उन्नै वो जमीन तरवाण की थी यार, वो बूढ़ा अर वे दोनों छोरे तहसील में चले गए। वा बहू जिसकी गेल्या गई थी, वा बहू अर वो छोरा, ना वा बहू अर जो वो छोरा जिसकी गेल गई थी, वे भाई उन्नै उड़ै तहसील में दिख गए। वो छोरे नै भाई पकड़ी, बोला, "तू मन्नै बस एक बात का जाणने दे, तू इकी गेल्या इब चली जाइए, तन्नै हम लेके भी नहीं जां, अक क्यों तू म्हारे लायक इब रहे ना रही। पर मन्नै तू न्यू बता दे, तू घर तै क्यों लिकड़ के आई सै?" वो छोरे नै उस तै बूझी। वा बोली, "मैं तेरै नहीं रहूँ अर मैं तो इसकी गेल्या रहूँगी, तू अपणे परिवार में खुश रह।" बोला, "खुश तो तन्नै मैं कर दिया, म्हारी माटी पीट कर तू फेर आई सै जो, तो खुश तो तन्नै हम कर दिए। भाई बहू का बाप बहू के आगे हाथ जोड़न लाग गया उड़ै तहसील में। अक चाल, हालांकि छोरे मना करै था कि मैं नहीं लेके जाऊँ, मैं नहीं राख सकता इब इसनै, या इब मेरे मतलब की नहीं रही। तो भाई उन्नै ना ले आए वे। नै बोली, "मन्नै नहीं जाणा अर मैं तो इसकी साथ जाऊँगी।" भाई वा उसकी साथ रहण लाग गई। भाई उसकी गेल्या वा रही होगी मेरे ख्याल में 5-6 साल। 5-6 साल पीछे वो छोरा उन्नै छोड़ के चल्या गया। होगी बिरान माटी। तू ब्याहे नै भी छोड़गी, तू रिलेशन आले नै भी छोड़गी, ईब कड़ै ठिकाणा तेरा? तो भाई बहू नै न्यू बेरा था कि दिन में तो रहता कोनी, नौकरी करै सै। अर भाई वे बूढ़े बुढ़िया नै उस टाइम पे कम दिखण लाग गया, भाई फिकर के छोड़ै है, दुख के छोड़ै है। अर मैं हर वीडियो में कहूँ, इंसान नै दुख बूढ़ा करै सबतै ज्यादा। अमीर टोटे की तो देखी जा भाई, हर चीज सबकै ना मिलती। तो भाई उसनै के करया, वा दिन में आ गई। उन्नै आण के भाई गेट बजाया। वा दूसरी जो थी घरां छोटी, वा भाई गेट खोलण गई। उन्नै भाई वा बोली के, उन गेट तो दिया खोल, ये मुश्किल हो के आई कि मैं इन्नै बड़न दूँ कि ना बड़न दूँ, के करूँ के ना करूँ। भीतर तै वो बूढ़ा बोल्या, "ये कौन सै?" वा बोली, "पापा, वा सै।" बोल्या, "जीजी, बड़ लेण दे।" भाई वा भीतर बाड़ ली, बैठा ली। आ गया छोरा सांझ नै। छोरा बुलाया परे तै, भाई न्यू न्यू बात हो रही सै आज। छोरा बोल्या, "मैं तो ना राखूँ इसनै।" भाई वो छोरे नै ना राखी, वा उस दिन उड़ै चली गई। चली गई तो भाई वा अपणे घर आ गई। उन घरक्यां नै भी ना बड़न दी भाई। तो भाई अपणी जिंदगी खुद बर्बाद करी। तो आधे तो मेरे बालक, मेरे प्यारे यूट्यूब फैमिली न्यू मरे सैंगे, अपणे जाणबूझ के अपणे घरां की बर्बादी नै ठावैं हैं। ना बसाणा होगा तो साहूकार की भी घर नहीं बसाओगी। अर ना बसणा होगा तो अमीर की भी नहीं उजाड़ेगी भाई, ना गरीब की उजाड़ेगी। अर जिसनै रहणा ही नहीं है, वा बात दूसरी है। आजकल भाई घर मुश्किल हो रहे हैं बसाणे। पहले सासुआं तै कितनी डरे करती, अर इब सासू चुपचाप बैठी रह सै, इतनी डरे सै। क्यों भाई, टाइम इसा आ गया। अर ये आजकल के बालकां नै बूढ़े बुढ़िया घेर के बैठा दिए। पहले तो इतना काम था भाई, पहले कोई ना मरया, कोई ना भाज्या, कोई किते ना गया। अर चाहे किसे घर में दे दिए थे ये, कदे सुने थे पहले ये बात, जो इब रोज नई नई बात सुने हैं। तो भाई मेरा तो सब तै हाथ जोड़ के यो ही निवेदन है, अपणा घर बसाओ और अपणे परिवार में रल मिल कर रहो, इससे बड़ा सुख कित्ते भी नहीं है। टोटा आ जा, एक टाइम थोड़ा कम खा ले, एक टाइम थोड़ा ज़्यादा खा ले, हर चीज़ हर टाइम पे नहीं मिलेगी। इब यो धूप आड़ै सै, थोड़ी सी देर में आगे नै सरक जाएगी। तो भाई, एक जगह तै छाया भी ना डटती, ना एक जगह या धूप डटती। इंसान का आली झेली सबकै लागै है, इसी बात नहीं है। तो भाई, वीडियो अच्छी लागै तो मेरे लाइक करियो, शेयर करियो और अपने बुजुर्गां की सेवा करियो भाई, अपने घर में बसाइयो, राजी खुशी रहियो। और भाई, वीडियो अच्छी लागै तो लाइक, शेयर और कमेंट जरूर कर दियो भाई। सब नै राम राम।